प्यारा साथियों, दुनिया में वॾा माण्हू उहे लेखिया वेंदा आहिनि जिन वटि सादगी हूंदी आहे, जेके पंहिंजे वजूद खे अवाम जे लाइ वक़ुफ़ कंदा आहिनि। अताउल्लाह शाह बुखारी बरे सगीर जी उहा अज़ीम हस्ती जंहिं क्विट इंडिया मूवमेंट में भरपूर किरदारु अदा कयो, मौलाना इनायतुल्लाह मशरक़ी, मौलाना अबुल कलाम आज़ाद ऐं उन जे हम असर साथियुनि सां, जीअं मौलाना अबुल कलाम आज़ाद हिंदुस्तान जो पहिरियों तालीम जो वज़ीर थियो, कांग्रेस जो सदर थियो, ऐं जेको उन वक़्तु पंहिंजे मुसलमाननि खे चयो हुयो त भारत हिंदुस्तान जंहिंजी हज़ारनि सालनि जी पुराणी तारीख़ आहे, तहज़ीब आहे, तमदुन आहे, सक़ाफ़त आहे, ॿोली आहे, धरती आहे, ऐं पंहिंजे माण्हुनि सां मुखातिब थींदे 47 में त पंहिंजी धरती खे न छॾियो, पंहिंजे धरती खे छॾण सां तमामु तव्हांखे घणा नुक़सान थींदा। ऐं इहो असां ॾिठो त जिन माण्हुनि पंहिंजी धरती छॾी तमामु घणो ॾुखिया थिया, उहे त ॾुखिया थिया, पर जन वटि आया त उहे बि उन्हनि बि ॾुखियाई महसूसु कई। मोहतरम साथियो, अताउल्लाह शाह बुखारी मौलाना अबुल कलाम आज़ाद जो साथी हुयो। मौलाना अबुल कलाम आज़ाद उन क्वालिटी जो माण्हू हुयो, जेकॾहिं हू 1 कलाक ख़िताबु कंदो हुयो त सॼे कलाक जे ख़िताब में हिकिड़ो जुमिलो जेको बि अॻ में लफ़्ज़ हुन ॻाल्हायो हूंदो त सॼे तक़रीर जेका कलाक जी हूंदी उन में साॻियो लफ़्ज़ वरी कोन ॻाल्हाईंदो हुयो। एतिरा हुन वटि लफ़्ज़नि जा ज़ख़ीरो हूंदो हुयो जो हू कॾहिं रिपीट न कंदो हुयो, दोहराईंदो न हुयो लफ़्ज़ साॻियो। अताउल्लाह शाह बुखारी हिकु वक़्तु पैमानी खाधी, हिकिड़े बाले बुहारी पए ॾिनी त उहा मिटी धूड़ अताउल्लाह शाह बुखारी जे वात में, नक में, अखियुनि में पई वई। अताउल्लाह शाह बुखारी उन बाले खे सॾु करे चयो त अचु मूंसां गॾु मानी खा। हुन चयो, साईं मां बालो आहियां, स्वीपर आहियां, भंगी आहियां। भंगी तव्हां सां मानी कीअं थो गॾु खाई सघे? तव्हां मुबल्लिग़ इस्लाम, तव्हां अज़ीम शख़्सियत, तव्हां बरे सगीर जी वॾी कदावर शख़्सियत आहियो, तव्हां सां मूं जहिड़ो बालो, भंगी, स्वीपर कीअं थो गॾु मानी खाई सघे क्रिश्चन? अताउल्लाह शाह बुखारी चयो त ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम, रब काइनात फरमायो आहे त मां इंसान खे सुहिणो ठाहियो आहे। ईअं कोन चयो अथई त मूं फलाणे मज़हब वारे खे सुहिणो ठाहियो आहे, फलाणे मज़हब वारे खे सुहिणो ठाहियो आहे। हुन चयो त मूं इंसान खे सुहिणो ठाहियो आहे। जेको बि इंसानु आहे उहो अल्लाह तबारक ताला खे प्यारो आहे। त अताउल्लाह शाह बुखारी उनखे सॾु करे मानी जो हिकिड़ो गिरह खयो, अधु गिरह उन भंगी खे खाराई, बाक़ी अधु गिरह पाण खाधई। इहो किरदारु थी करे अताउल्लाह शाह बुखारी खां जे किरदार खां मुतासिर थी पाण घर वियो ऐं पंहिंजे पीउ माउ सां ॻाल्हि कई त हेॾे वॾे रुतबे वारो अज़ीम किरदार जो माण्हू जंहिं मुंहिंजी हेॾी इज़त कई आहे, तव्हां हलो। उहे आया ऐं अचे साईं अताउल्लाह शाह बुखारी सां मुलाक़ात कयूं। अताउल्लाह शाह जी मुलाक़ात खां पोइ ॿिन्ही पीउ माउ जेके हुआ उन भंगी जा, क्रिश्चन जा, उन्हनि इस्लाम क़बूल कियो। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चई करे इस्लाम जे दायरे में दाख़िल थिया। अख़लाक़ सां इस्लाम वधंदो आहे, किरदार सां इस्लाम वधंदो आहे, रवादारी सां इस्लाम वधंदो आहे, आजिज़ी सां इस्लाम वधंदो आहे, इनकिसारी सां इस्लाम वधंदो आहे, झुकण सां इस्लाम वधंदो आहे, कुर्बानी ॾियण सां इस्लाम वधंदो आहे। जेके माण्हू सादगी अख़्तियार कंदा उहे माण्हू अज़मतुनि जे मीनारनि खे छुहंदा, जेके माण्हू तकबर ऐं वॾाई कंदा उहे तबाह ऐं बर्बाद थी वेंदा। अचो त मौलाना अबुल कलाम आज़ाद जे फ़िक्र खे, इनायतुल्लाह मशरक़ी जे फ़िक्र खे, अताउल्लाह शाह जे फ़िक्र खे ऐं उन्हनि जी तक़लीद कंदे पाण खे उन नज़रिए तहत वक़ुफ़ु करियूं त इंशा अल्लाह ताला कामयाबी ऐं कामरानी पंहिंजा क़दम चुमंदी।